धरिया अरे आसण मार्ग कोई बैठा तो ध्यान उसी का धरिया। अरे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। वाह रे मंगला जी वाह। हेलो। अरे। बोले कि पहलो निमण मारी मात पिता ने। अरे। इण संसार में मात पिता हूँ बढ़कर कोई नहीं है। कोई नहीं है भाई। अरे पहला माँ। वाह ओम जी वाह। माँ के तो मुंडो भरी जाए भाई। अरे। टाबर वे नी छोकरो नानकड़ो गिगलियो। अरे। अतकू। अतकू। वही माँ माँ करे। हाँ, वही माँ माँ करे। वो टाबर। अरे। बिस्तरा में सुसु करे भाईड़ा, हियाळे टाइम में पैकेट बोले। अरे। जणो टाबर रोवे मंगला जी। अरे सा। माँ भर नींद में जागे। जागे सा। देखे रे मारो टाबर रोवे क्या, काई तकलीफ है? अरे। टाबर ने संभाले जिये तो गिल्ले में हूतो है भाई। अरे। माँ के मारे टाबर ने, मारे गिगलिया ने, मारे काळजा री कोर ने सर्दी लाग जाई, जुकाम हो जाई। अरे, निमोनिया हो जाई, बुखार आ जाई। अरे। बिने टाबर ने गिल्ला में लेने हुक्के में होणे। हुड़ावे सा। 5 वरो, 10 वरो, 15 वरो, 20 वरो, 21 वरो जवान बनावे। अरे। और पछे घर घर रा टाबर लावे, हाँ में हिंगो री गायों कदी भी ओंतर काढ़ सके। अरे सा, हिंग मोटा घणा वे। हाँ। पीछे मंद राने उपड़ी बादळी आंगणिया में बरसेला। अरे। अरे टाबर सोरू करे हतायो डोकरिया हळ खड़ेला। आकेला राम कंवर सीतवा जी के अड़ अड़ कळज लावेला। आवेला बैठी रहा बाप। हमें कलजुग आवर क्यों घाटो है? घर घर में कलजुग। कोई कमी कोनी भाई रे। हैं? कोई कमी नहीं। बहू थोरे आवे नासती जेठ घूंघटो काढेला। काढेला। ए हे, बींदणियो एक हाथ में घड़ी ने एक हाथ में कड़ी हूँ सेड़ी। अरे। हाईवे माथे चाल पड़ी। अरे सा, अरे वाह, ओम जी वाह। हाँ, कठूं के कठूं के कठूं। अरे। घरे आवे ज्यों तो आड़ंग में छिडोड़ी पड़ काढे ज्यों डोला काढे। अरे, जाणो बाण की फड़। भाई, भाई। अरे। बहू थोरे आवे नासती जेठ घूंघटो काढे। काढे। बींदणिया तो भाई हमें आई। और जेठ बापड़ो अबूडो भरी। काऊं करे बीता पछे? हाँ, बीता करे बाप से डरता करे पुकार। अरे। देखो रे कलजुग री छाया राज करे लुगायां। लुगायां। देख लो, हाँ। भाईयो भाई। आ इधर होंदी है। राज परो छे घर में। अरे सा। देखो रे कलजुग री छाया राज करे लुगायां। अरे। पहलो निमण मारी मात पिता ने उत्पत पालन करिया। करिया। अरे दूजो निमण मारी धरती माता ने जिन पर पगला। करिया, करिया। अरे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। करिया, करिया। ए आदु आदु पंथ निमण पद मोटो सतरे संगत वाली किरिया रे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। करिया। बोले कि तीजो निमण मारे गुरुदेव ने। अरे। तीजो निमण महाराज लखमाराम जी महाराज ने, सिरियादे मात ने। अरे। खेतेश्वर भगवान ने, राजेश्वर भगवान ने। अरे। जने सिर पर हाथ थोरे धरिया, धरिया। अरे चौथो निमण मारी इण सतरी संगत मां। अरे। अरे उण बेला जाए ने। धरिया, धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। धरिया, धरिया। अरे आदु आदु पंथ निमण पद मोटो सतरे संगत वाली किरिया रे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। कोई नहीं धरिया। अरे सा। बोले कि भेळा बैठा ब्रह्मराणी भागी। भागी। आजकल भाई भाई भेळा को बे नहीं भाई। अरे। हैं? काका बडोरा तो कटू बे। अरे सा। पांच भाई जोड़े बैठा कैसा लागे प्यारा। प्यारा। और भाई और हारा वे तो कर दे न्यारा। न्यारा। पांच को आगे जान दे। मुंडो को देखे नहीं बैरी। अरे। ना, ना, आता तो घणा ही भाई, ये भाईड़ा, थारे बिना मने रोटी को भावे। भावे नी। मोटा हुआ, थोड़ा दिन भाई रे, न्यारा, न्यारा बेचो। अरे। क्यों रे भाई, काई तकलीफ पड़ी? अरे। भेळा बैठा ब्रह्मराणी भागी खाली क्यों खड़बड़िया? अरे। अरे ऊंच नीच के इंद्र वरसे। अरे। जटे निवाण वजर नीरे। भरिया, अरे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। चलियो, चलियो। हाँ, आदु आदु पंथ निमण पद मोटो सत्र संगत वाली किरिया रे साधु भाई बिना निमण संसार में कोई नहीं। चलियो, चलियो। बोले कि बिना पाळ भव सागर भरिया। भरिया। मंगला जी। अरे। बिना पाळो भवसागर, ओ भवसागर है मानुष रूपी। बस। नाडी वे, तळाव वे, बीने पाळ वे। अरे। लेकिन अण भवसागर रे पाळ वे कोई नी वे। बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा ने थोड़ा तरिया, तरिया। अरे सती हता जको पार पहुंचिया, माळा फेरण वाळा पार पहुंचिया, पापी डूब कर मरिया। मरिया। अरे गुरु शरणे माळी लखमो जी बोले फेरा 84 रा। टळिया, टळिया। अरे साधु भाई बिना निमण संसार मां कोई नहीं। तरिया, तरिया। अरे आदू आदू पंथ निमण पद मोटो, सत रे संगत वाळी क्रिया रे साधु भाई बिना निमण संसार मां कोई नहीं। तरिया, तरिया। बोले भक्त और भगवान की। जय हो।